अरे कोहतिया टाइम पास कोइनी, अरे कोहतिया टाइम पास कोइनी आ दिलवा हमर लेके। अरे कोहतिया टाइम पास कोइनी आ दिलवा हमर लेके। आ मौका पाके भाग गइल हौ छिनरी धोखा देके। आ मौका पाके भाग गइल हौ छिनरी धोखा देके। रिपोर्टर भाई लड़की धोखा देले बिया लड़का के, उहो लड़का कहता। आई गाना चढ़ी छोटू छिनार पर, ठीक बा। चैनल के नाम है यूट्यूब हमार छोटू छिनार। म्यूजिक के साथ ही गाना हो गइल बा, काल परसों में रिलीज हुई। एमे अंतरा में लड़का कहता, रिपोर्टर भाई सुनिया ध्यान से। अरे कहलस की जी अब तबले रहम तहरा साथवा हो। अच्छा अयो बुझा के धोइले बिया दूसरा के हाथवा हो। उ कहलस कि जीएब तबले तोहरे साथे रहे आ बरियार हाथ धोइले बिया। तो वही पर लइका कहता कि कहलस कि जीएब तबले रहम तहरा साथवा हो। अयो बुझा के धोइले बिया दूसरा के हाथवा हो। भाई हो अरे देखियो के हम के, अरे देखियो के हम के आ करे ले न देखे। देखे लेनू तो घूम के हो पड़ जाले। अरे देखियो के हम के आ करे ले न देखे। आ मौका पाके भाग गइल हौ डोगली धोखा देके। आ मौका पाके भाग गइल हौ छिनरी धोखा देके। एगो और गाना हमारा आइल बा, बहुत बढ़िया बा। वो गाना बेवफाइए ह, बेवफाइए गल बनी कि अरे अपन आदत लगाई के गइलू, कि अरे अपन आदत लगाई के गइलू आ कुछो नहीं भावता। आ सोनावा रे फोनवा भातरा तोर उठावता। अच्छा आ सोनावा रे फोनवा भातरा तोर उठावता। आवाज लाग गइल बा। आज स्टूडियो में गाना 4-5 गो रिकॉर्ड भइल। अंतरा सुना देतनी हम। अंतरा में लइका कहता कि तोरा बिना पगली कैसे जी करे जावा रे। एक बेर कर दे तू फोन पर मैसेज आवा रे। लइका बड़ा दुख में बारी रिपोर्टर साहब। अरे तोरा बिना पगली कैसे जी तोर करे जावा रे। एक बार कर दे तू फोन पर मैसेज आवा रे। आ छोटू चौहान के सुन करे जा याद तोहर रोआवता। अरे छोटू चौहान के सुन करे जा याद तोहर रोआवता। आ सोनावा रे फोनवा भातरा तोर उठावता। करे जावा रे फोनवा भातरा तोर उठावता। आवाज फंस गइल बा। दूसरा दिन इंटरव्यू लेम, गाना ढेर रिकॉर्ड हो गइल बा। ठीक बा।